बावल तू मुझे गोठ कौम कबीले ज़ात वारो है तरे मां तुझो ग़लतियूं दरगुज़र कंदो थो रहां ऐं तू मुझे इन सब्र जो फ़ाइदो वठी पाण खे ताक़तवर थो समझी। तू पंहिंजे पुट जो अशर ॾिसी चुको आहे पर हाणे घटि में घटि पंहिंजी धीउ ते त रहम कर त तोखां पोइ हुनजो केरु हूंदो। जेकॾहिं तूं पंहिंजी धीउ खे रुलाइण चाहीं थो त पोइ भले असांजी दुश्मनी में काहे पओ पर जेकॾहिं हुनजो भलो चाहीं थो त अहिड़ी का बि ग़लती न कजांइ जंहिंजो कफ़ारो तोखे सिधो अदा करणो पए। हीउ मां तोखे आख़िरी दफ़ो सम्झाइण आयो आहियां त जेकॾहिं आइंदह तो अहिड़ी ग़लती कई या मूं ख़िलाफ़ को सख़्त क़दम खयो त पोइ तोसां मां न पर मुंहिंजा हथियार ॻाल्हाईंदा ऐं पूरी ताक़त सां तुंहिंजे घर ते हमिलो कंदुसि। तोखे चिरण जी मोहलत बि कोन ॾींदुसि। इन करे बावल चवां थो त सुधरी वञ हीअ अहिड़ो मौक़ो कोन मिलंदी। नवाब खान तो मुझे पुत्र शामिर जो कातिल ही तोखे ही बहावल कॾहिं बि बख़्श कोन कंदो। जंहिं ॾींहुं मां पंहिंजी न्याणी जो पार लाथो ऐं मां पाण में हिम्मत सम्झमि उन ॾींहुं नवाब खान तोखे मां तुप करे छॾींदुसि। छो जो बहावल उहो बुलडोज़र आहे माण्हू त छा पर पत्थरनि जो बि सरमो करे छॾींदो आहे। जेकॾहिं इहा ॻाल्हि आहे न त पोइ सॼी ज़िंदगी तुंहिंजी धीअ तुंहिंजे घर में कुंवारी थी मरी वेंदी जंहिंसां बि तूं हुनजे पढ़ण जो सोचींदे न हिन छोरीअ जे मुड़ुस खे मां लाश बणाए तो तरफ़ मोकिलींदुसि। इहो नवाब खान जो तोखे चैलेंज आहे। तूं पंहिंजी धीउ जो पढ़णो करे ॾेखार त मञाए। तूं पंहिंजे पुट जो अशर त ॾिसी चुको आहे पर हाणे घटि में घटि पंहिंजी धीउ ते त रहम कर त तोखां पोइ हुनजो केरु हूंदो। जेकॾहिं तूं पंहिंजी धीउ खे रुलाइण चाहीं थो त पोइ भले असांजी दुश्मनी में काहे पओ पर जेकॾहिं हुनजो भलो चाहीं थो त पोइ सॼी ज़िंदगी तुंहिंजी धीअ तुंहिंजे घर में कुंवारी थी मरी वेंदी जंहिंसां बि तूं हुनजे पढ़ण जो सोचींदे न हिन छोरीअ जे मुड़ुस खे मां लाश बणाए तो तरफ़ मोकिलींदुसि। इहो नवाब खान जो तोखे चैलेंज आहे। तूं पंहिंजी धीउ जो पढ़णो करे ॾेखार। बाबा केड़ी गाल तोखे परेशान कयो आई? अमान नवाब खान मुखे धमकी ॾिनी त मां शादी तुंहिंजी जंहिंसां बि कराईंदुसि न उनखे मारे छॾी। चवे थो त सॼी ज़िंदगी घर में वेठी हूंदी कुंवारी ऐं तुंहिंजी शादी कंहिंसां बि कराइण कोन ॾींदो। बाबा वॾो ज़ालिम आहे नवाब खान, वॾो ज़ालिम आहे हू। अमा ज़ालिम हो तेसे ताईं रहंदो जैसे ताईं असां में ज़ुल्म सहण जी ताक़त आहे। जंहिं ॾींहुं उन जे ज़ुल्म जे ख़िलाफ़ बीठासीं न उन ॾींहुं नवाब खान रगड़जी वेंदो। बावल वारनि जी बेवकूफ़ी जो तो ॿुधो हूंदो न। मीर इहा ई ख़बर ॿुधी आहे त तव्हांजे ॻोठ में राति फेरिंग थी। इहो कमु बावल वारा राति करे विया। जेकॾहिं राति कंहिंजो खून थी पवे हा त हुनजो इल्ज़ाम नवाब खान सिधो सऊं मूसा जे मथां हणिया। मूसा त जेल में आहे मीर, पोइ उनजो इल्ज़ाम मूसा जे मथां कीअं लॻी आहे? अञा नवाब खान मूसा जी गिरफ़्तारी ज़ाहिर कई किथे आहे। अञा त नवाब खान पंहिंजो पूरो ज़ोर पियो लॻाए मूसा खे झुकाइण जो। जेकॾहिं मूसा न झुकियो न त
पोइ ॿाहिरि जेको कुझु बि थिए पियो उन्हनि सभिनी जो इल्ज़ाम नवाब खान मूसा ते आणंदो। छा इहा ॻाल्हि बहाल जे दिमाग़ में नथी वेहे? बख्शल, छा तूं उनखे सम्झाए सघीं थो? मुंहिंजे सम्झाइण खां घणो आहे। मां कोशिश में आहियां त मूसा जी गिरफ़्तारी ज़ाहिर करायां या उनखे आज़ाद करायां, पर ही वतन था वॾो खोटींदा। छा कजे? मीर तोखे आसरो आहे मूसा खे छॾाए वठंदे, पर नवाब खान त धोखो कोन कंदो न। चङी तरह ख़बर आहे त नवाब खान तमामु वॾो धोखेबाज़ इंसान आहे। इन्ही करे मां हुनजी नस नस खवा कई। इन्ही करे कमु अहिड़ो कबो जो नांग में मरी वञे लठ बि न टुटे। मां कोशिश में आहियां त कहिड़ी बि तरह मूसा खे नवाब खान जी क़ैद मां आज़ाद करायां। सोप सीरियल तकरार तमाम एपिसोड ॾिसो हाणे HD क्वालिटी में। विजिट कयो असांजो YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंध TV HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।